सबको जब उपस्थित बा बहुत ही प्यारा साउंड सैनी डीजे साउंड स्वागत अभिनंदन बा और हमारे प्यारे प्यारे मीडिया वाले भैया सभी लोगों का स्वागत है। और बहुत ही प्यारा प्यारा भजन निर्गुण गौनी गोलू राजा जी। आज कुछ दिन पहले हमारे पिताजी के भी देहांत हो गई और पिताजी लोगन खातिर गीत होला तो ऑटोमेटिक है अजीब होखे लागेला। तो आई सबसे पहले एगो हमने के भजन गावल जी ओकरा बाद निर्गुण गावल जी काहे कि जौना चीज के उपलक्ष्य में आई पहले वह गीत होके के चाहिए ओकरा बाद तो फिर आप लोग के जैसे फरमाइश होई हम सब कलकार करब। कि सबका से पहले राउर होखेला पूजनवा कि सबका से पहले राउर होखेला पूजनवा कि महान बनी रउआ महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ हे गौरी के लालनवा महान बनी रउआ सबका से पहले राउर होखेला पूजनवा।
बहुत बहुत धन्यवाद। अगर अच्छा लगे तो थपड़ी बजा के आशीर्वाद दे दीजिए। और बहुत ही प्यारा साउंड